सत्तरी हो मुळात कृषी प्रधान वाठार। सत्तरीत लोकांच्यो काजू बागायती मोठ्या प्रमाणात आसात। ते भायर नाल्ल, सुपाऱ्यो, मिरी आणि हेर जायते पीक लोक घेतात। हापूस म्हटलो काय दोळ्या सामकार नाव येता ते कोकण आणि देवगडाचे। पूण गोंयांतल्या सत्तरी वाठारांतूय मोठ्या प्रमाणात हापूस धरून हेर जायत्या आंब्याचें उत्पादन लोक घेवपाक लागल्यात। सत्तरीच्या डोंगुल्ले ठाणे पंचायत वाठारात राकेश सिंग ह्या मनशान आंब्याचें मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतला। ताणें मानकुराद, हापूस, सिंदूर, केसर, दशहरी, फजली, लंगडा, आम्रपाली, मल्लिका धरून 26 तरेच्या आंब्याची लागवड केल्या। मात सगळ्यात चड उत्पादन मानकुराद आणि सिंदूर तसेच केसर आंब्याचे घेतला। राकेश सिंग, हे आमचे बाग, हे आमचे कंपनीचे बाग। आमचे साधारणशे एक कंपनीचे तुमचे नाव कितें? वालपय व्हॅली बॉटनिकल्स प्रायवेट लिमिटेड। आम्ही हांगा एग्रीकल्चर, आमचे कडेन काजू आसा, आंबे आसा आणि आंबे माझे कडेन साधारणशे एक 3000 झाडां आसा। 1400 झाडां माझी आसा मानकुराद, 1400 झाडां आसा केसर, 300 झाडां आसा मानकुराद, 270 झाडां आसा सिंधू आणि रत्ना, हे सगळे म्हणून ही रत्ना आसा माझे कडेन। आणि 2 झाडां माझे कडेन 26 व्हरायटी आसा। म्हणजे फुल आंब्याची व्हरायटी 26 आसा ना? मेजर आसा माझे कडेन केसर, हापूस, मानकुराद आणि सिंधू, ही 4 व्हरायटी। त्याच्यानी हे 4 व्हरायटीनी मेजर 70% केसर आणि बाकीची प्रत्येक व्हरायटीची लाईक नॉर्थाचे दशहरी, फजली, लंगडा, आम्रपाली, मल्लिका, हे सगळे तरेचे आंब्याचे दोन माझे एक बारीकशे 52 झाडाचे मँगो म्युझियम केलेले ते सगळे तुमचे आता लागतात? हे आंबे सगळे लागतात आणि त्यांची पीक मेळटा? त्यांची पीक मेळटा, पण हे वर्सा मातशे कमी आहा। लागले सगळे, तुम्ही पोवू शकता, थोडे 10, थोडे 20 असे लागले, पण लागले सगळे। पण हे तुमची मेजर 4 जी हे आसा आंबे आसा ते कितले % लागला या वर्सा? हे वर्ष साधारण केसर माझे 50% लागला, मानकुराद एक 25% लागला, हापूस 90% लागला आणि सिंधू एक 50-60% लागला। म्हणजे या वर्सा प्रॉब्लेम कित्या खातीर जाला म्हणटा? प्रॉब्लेम कितें जाली, पावस प्रोलॉंग झाला आणि म्हणून व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चड जाली, ती फुलां येवना आणि ड्युरिंग फ्लावर ते फ्लक्च्युएशन जावन मेल फ्लावरिंग चड जाले, त्याचे खातीर हे जावना। ओके, पण हे असे असता, ते वी कांट ब्लेम टू एनीथिंग, क्लायमेट इट इज नॅचरल असतात ते, एक वर्ष चड एक वर्ष कमी असे चालू असता। गोमंतक टीव्ही खातीर वाळपयच्यान सपना सामंत।